ए बात हे सुंदर। रावण के नियत ला देख के जान डारिस पार्वती मैया, कथे, ये कोन जनी का मांगही त मांग। शिव जी कहे लगे, मांग रावण, का मांगबे तेला मांग ले। ते जे मांगबे तेला दे दूहूं किहिस ना। तब कथे, प्रभु त मांगहूं तेला देबे? कथे, हव। तब ब्राह्मण दक्षिणा म ना, हव, ये महल ल मोला दे दे महाराज कहि दिस गा। शिव जी कथे, ये ले। पार्वती कथे, हत तोरे अजरहा, जेला हम किली बिली होके बनवाएन तिही ल मांग डारिस दई। ता उसने महाराज ल कोन कथा पढ़े ल बलही? तुमन बलहू का? आवास मकान ले दे के बनाए हस, अउ उद्घाटन में बला कबे, अउ आवास मकान ल मोला दिही कही त देबे? कपाट बेड़ी ल देव रे, इंचे ला गड़बड़ होही नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता दे दिस शिव जी, अउ शिव जी दे दिस ते का करिस? पार्वती झलोक दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अब भुरची दक्षिणा समर्पयामि, पार्वती कथे कर खंगे छे दई अउ सबो ला मांग डारिस अउ काला। शिव जी कथे, ब्राह्मण दक्षिणा तोर हिसाब से देंव त भुरची दक्षिणा नी दूं जी। रावण कथे, फेर ये डेंजर वाला हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कहीं वाला होय मांग, त ब्राह्मण दक्षिणा महल ला दे दे महाराज, अउ भुरची दक्षिणा में ये जजमानी ला दे दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जजमानी ला दे दे। हाँ, शिव जी कथे ये ले किहिस, अउ गांठ ला हेरिस अउ भतका धार रेंगते रेंगिस गा। पार्वती रोए लगे, प्रभु, आ ते मोला भुरची दक्षिणा म दे दे मालिक, तोर बिना मैं कइसे रहूं भोला, मैं का करूं भोलेनाथ। आ हा हा, कहिता माता मन गा गा के रोथे, बिसरे दुख ला जोड़ जोड़ के, ये टिपेच में रथे आंसू दई मन के, ई ही कहिते पलल ले बांधा फूट जाही। हमन मन के सोखर्रा पर गे, छोकरा मन के, आ हा हा, कबे तभो नी निकले। ते तान के एक गेड़ा दे देना, आंसू च नहीं हे, काला रोही हो। अब माता मन ओखी चाहिए, साल भर में तीजा जही तिहां रोथे। कब आए नोनी कथे, परम दिन आंव भौजी, बने बने रथस या कथे, काला बने बने, भका भक मारथे ते, ऊंचे मारथे। तीजा गे हे तिहां, ये टिपेच में रथे आंसू। त आंखी ले आंसू बहाथे, कहां जाथे वो? या। अउ कट्टा छतवन डहर जाथे का? मुंह म आथे ना? अब मुंह म आथे कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी से बताना हे। स्वाद में कइसे हे एक? अरे तोरे शरीर के बारे में नी जाने, त दूसरा के दुख ल जानबे। दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे? हमन ल बतात हंव। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भाई, अब दूसरे के थोरे चांटबे यार, हमन ल चांटे हन। अउ ठंडा अउ गरम तक होथे ददा। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बढ़थे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता पार्वती रोए लगे, प्रभु, हाँ, ते मोला भुरची दक्षिणा म दे दे कहिके रोवत हे। शिव जी रेंग दिस अउ रावण फस ले हाथ ला डारिस अउ महल ला उठा दिस। वो कालम सुद्धा, वो तो डोंगरी ल उठइया हे, तो खोली ल काला नहीं सके। वो भवन ल उठा दिस अउ सर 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 लंका चले जात हे। पार्वती रोए लग गे। कोन ला आवाहन करे लग गे? नारायण ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी ला आवाहन करे लग गे। ता गा, है नी? अब पुकारिस भगवान ला ता विष्णु जी का आसन डोलथे दादा, ए दे डोलथे जी, ए दे हालथे ना। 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 आसन डोले लगे डगमग डगमग। लक्ष्मी जी कथे, काबर, है नी, काबर डोलात हव प्रभु? अइसे किहिस हे, तब तो कहे लग गे, मैं नी डोलात हंव वो, बात अइसे, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे किहिस। भुरची दक्षिणा म पार्वती ला शंकर जी रावण ला दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जात हस वो? चप्पल मप्पल सबो रपटो होता कहात। ता दुए झन हे त अउ हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सुंदर। पार्वती रोए लगे तो बात ल बताए लगे, प्रभु जा ना कृपा कर दे। अइसे किहिस नहीं। विष्णु जी कथे, मोला जाए के जरूरत नहीं हे, मोर मन जही मन। त मन कोन हे विष्णु जी के? नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नारद ल कहे लगे, ए नारद। कथे, काय गुरु जी? कहे लगे पार्वती रावण लेगत हे लंका, वो लंका लेगे ल झन सके, बस अतकी काम कर देबे। कथे हव महाराज, तोरे करे हम काम करे बर तो साधु बने। एती रावण जात हे अउ ओती नारद आत रहा हे। तग हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। नारद मुनि चले आवत रामा। नारद मुनि चले आवत रामा। राम नाम के टिकट कटा ले। जय हो। छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे तो नारद आत रहा हे, नारद ल देखिस त प्रणाम करे लग गे गा। रावण ह, प्रणाम देव ऋषि। 20 भुजा 10 शीश का रावण, महल ल धरे हे, ओती पाँव पड़तेच। कहो रावण, कहाँ से आत हो? कथे वो उद्घाटन में गे रहे हो न गा। कहाँ जी? कथे कैलाश में। त हमन ल त नी बलाइस। कथे बात दुई दुआ रहिन हे जजमान जजमानी, शिव जी अउ पार्वती, अब मैं कथा पढ़े ल गे रहेंव। त ये काय धरे हस ते? अरे एकरे तो उद्घाटन में गे रहेंव महल में, हे नी, ब्राह्मण दक्षिणा महल ल दे दिस शंकर जी। हाँ, अब भुरची दक्षिणा में पार्वती ल दे दिस। अइसे किहिस त रावण कथे, लबरा गतार के, अतक भोला झलोक नहीं हे शंकर जी, त अपन घरवाली ल दे दिस भुरची दक्षिणा। वाह, दे हे गा भीतरी म हावे। अब इकर बातचीत चलत हे, पार्वती सुन डारिस। पार्वती का समझ गे बस नारद आगे ददा। अब ये कथे ते रद्द नी होय, इच्छा मोला बचाए बर आहे, कोई तो उपाय बताही। अइसे कहिके पार्वती नारद के बात ल सुने लग गे गा। हाँ, वो नकली पार्वती होही रावण के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दे हे नकली पार्वती होही। अइसे किहिस त रावण सन्न हो गे गा। नकली पार्वती होही कथे, हव। 10 ठन मुड़ी रहा ते घूम गे रावण के, दिमाग काम नी करत हे, अइसने गोठियाथे। नारद, जेकर बात रद्द नी होय ते नारद कथे। वो नकली पार्वती होही कहि दिस। 10 ठन मुड़ी रहा रावण के, दिमाग कमजोर पड़ गे ददा। रावण सोच लिस अउ कथे, त असली अउ नकली पार्वती म का अंतर हे महाराज? अइसे किहिस तब तो नारद मने मन में हाँसे, हाँ, अब गेर में उतर गे रोगहा किहिस हो। अउ कहाँ के नकली पार्वती? उही तो एके ठन। त असली पार्वती होही ना रावण, त जोन महल में बइठे वो कहर कहर महर महर करत होही, अउ नकली होही त नाक दे नी जाय, भक ले बस सही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती समझ गे बस, इच बात हे ददा, किच में बाँचों कहे। वो सुगंध रहिस तेला दुर्गंध में बदल दिस गा माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, देख लेथों भाई, पता लगा लेथों, हे नी? त खोलिस कपाट, टें कहि कहि, लकड़ी वाला कपाट, उसने बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खोलिस कपाट ला, टें कहि, अउ खोल के देखिस त नाक में परिस गा भक ले। चल, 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 बसौना तोला लेके का कर, उहाँ लेगहूँ त मंदोदरी गारी दे डारही कहि। पार्वती ला अवसर मिल गे, खस ले उतर गे गा महल ले, अउ भतका धार रेंगते रेंगिस। रावण हाथ जोड़ लिस नारद कर, बने करे बताए त महाराज, भले बुरछी दक्षिणा ठगी ते ठगी, ये महल ह त मोला मिल गे कहिके चले लग गे गा रावण लंका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही स्वर्ण के महल लंका, कहाँ के रावण पाती 16 अउ ले गे। मन में दरिद्र हो गे, अब मैं बनाए रहेंव ते महल ल ते मांग ले, जा, मोर सराप हे, वो भवन में कभी तोला शांति नी मिले कहि दिस, न तोला झोला भरे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सराप दे दिस गा, तो मन में शांति रखो, कोई चीज मिलत हे ओतकी में संतुष्ट रह। गौ धन, गज धन, बाज धन और रत्न धन खदान, सबसे बड़े संतोष धन, सब धन धूरि समान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सबले बड़े धन का हे गिरस्थ जीवन में? हैं? सबले बड़े धन का हे गृहस्थ जीवन में? कथे, करधन हे। वो करधन हरे बहिनी, पूरा कनिहा भर लपटाए रथे ते। उही हरे का? सबले बड़े धन का हे? पुत्र परिवार। बेटी हो या बेटा, बेटी आगे त लक्ष्मी आगे, अउ बेटा आगे त नारायण आगे। गृहस्थ जीवन में सबले बड़े धन का हे? पुत्र परिवार। अउ संस्कार ल लइका मन के बनाव, ओकरे बर कथा होत हे। त गा, आजकल तो अब्बड़ बनाए के जरूरत हे, बिगड़त हे। गर्भवती हो ते माता मन गर्भ से ही संस्कार बनथे लइका के। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। दई ददा के ठिकाना नइ हे त लइका का ठिकाना? त संस्कार ल बनाना पड़ही माता मन ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पहिली त अब्बड़ संयम नियम। त गर्भवती रहय माता मन ना, हाँ, गर्भवती रहय, एक थारी निकाले खाय बर, त ओकर सास मन कहय, जादा मत बोजत रह। लइका ह लदा जही, तोर का जही खाय, नी खाय गा। कइसे दिखथस रे? कथे, धक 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 लागथे दीदी। त एको कौंरा नी खाते या? कथे, पसिया ल पीथंव का। पहिली पसिया ल पिए, कुनकुनहा पसिया ला, त तोर सातुल पियत हस, वो केवरी लइका थोरे सही। अउ पसिया परे तहन जरे लइका ला, अउ जरथे तेती तेती घुसथे। हे भगवान, जरत हे भगवान। हाँ, तेला दई मन कथे, खेलत हे या खेलत, कहीं प्ले ग्राउंड खेलही, इहाँ खेल मैदान हे का? जरत हे ओला। अउ नी खेले तभो गोठियाथे कई झन। तीन चार दिन होगे दीदी नी खेलत हे कथे। पसिया ल पी, अभी खेलही। ते दवाई चला नी जानत त काला खेलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त संयम नियम। अउ गर्भवती हो तो भगवान के कथा श्रवण करो, वेद पुराण अध्ययन कर, भगवान के बाल स्वरूप के दर्शन कर, त पुत्र होही त राम बरोबर, बेटी होही त सीता बरोबर। त कहाँ पाबे आजकल? गर्भवती रथे ते मन कथा कहानी सुने नी आय। अच्छा न रे, कुड़ेरा वाला आहे ते ह, मैं नी जांव बहिनी, मोला अंधरोटी आथे ते। त हम नी सकन ओकर कते कर धक्का मुक्की में बइठे रहबो कहे। त भले टीवी देख दिही, आ बच्चा ढिसुम हा उला देख, तोरो टूरा ढिसही उसने। त तो लइका मन कई झन बचपन ले उज्जट हो जाथे गा, जेला परी तेला भक ले दे दिही, चिमक दिही, कोचक दिही। ई कइसे हे कथे, हाँ, अउ फिल्म देखबे, तोरो टूरा ढिसत हे। कलयुग के सत्य घटना हे, मैं बतात हंव। विनय पत्रिका प्रसारित होथे हरिद्वार से, हे नी? दई ददा मन अब्बड़ सुंदर गा, ओकर दई गोरी नारी, ओकर ददा गोरा नारा, त कलप मन सही, कलप झलोक सुंदर हे, ओकर घर के बहू छोकरी झलोक सुंदर हे, लइका मन झलोक सुंदर हे, आंचल मन। हे नी? आंचल मानस परिवार, रिको कला से चलत हे नी? अरे कम से कम नाम तो चलत हे। महाराज मन भागवत में जात हे, रिको कला के महाराज हे गा, शशि कला महाराज। कइसे? हव, त कलाकार रथे गांव में एक झन ना, त नाम रोशन होथे रे दादा। हव, आज आए त मैं पूछेंव, आंचल मानस परिवार कते कते हरे कथे, ई तो हे गा। मोरे टूरी के नाव तो हावे कि धन्य। अब तो धकाधक कमात हे ददा, काली अइसे कथे, रात के नी रिहिस का? हे नी, काली चाह होगा वो, आज हड़बड़ हड़बड़ एती। अब आज बइठे हों भई, महाराजो कहत रहय, महूं आज छुट्टी ले हों, तोला आथे कहिके कहे। कलाकार मन ह सब लगे रथे, प्रेम हे वो। काबर दुनिया दुनिया जात हे, अउ कलाकार भले दुख पाही, लेकिन वो नाम कमा कही वो गांव ले। हव, कई जगह जाथन रामायण मन में संघरे संघरे हन। त ये उड़ीसा डहर जाबे ते ये हमर छत्तीसगढ़ में त अब्बड़ सुंदर खाना पीना हे। ओती जाबे त सब्बो ल एके म रांध देथे कढ़ी बरोबर। ते खाव मर कहीं होते। त गा एके बरोबर मखना, आलू फालू सब कहीं होय डार दे जा। हमन उसने नी खान छत्तीसगढ़िया मन, अलग अलग, रमकलिया ल अलग भून दे, चना आलू ल अलग बना दे, दाल ल अउ बना दे, जादा होगे पापड़ दे दे, चखलही। लिमऊ चटनी चाट दे, तरवा म चक जाय। कई प्रकार के हमन व्यवस्था करथन, नी गा? अउ उड़ीसा में एके ठन में सब ला डार दी, जा। हव। अउ सब्बो ल मिक्स बना के देथे। अउ सब्बो ल चलत हे मालिक के दया। झलका भात ला खाव, खिली बिली चिल्ला। अइसे चलत हे। त अउ कलाकार ह भले दुख पा जाही, लेकिन नाम ल तो रोशन करत हे। धन्य हे आंचल मानस परिवार अउ हमर शशिकला महाराज जी, जे रिको कला के नाम ल देश दुनिया म बगरात हे, हे नी? त हम बहुत बोलते रथों, इहाँ घन गौरा मढ़ाथे कहे। यूट्यूब में डला हे, सुनहू। भले 10-12 साल होगे मोला आय, लेकिन इहाँ परंपरा काकर लइका नी आत रहिस, त ओला बधे रहिस कथे। अघन गौरा ल जी, हव, लाला, हाँ, अब मोला सुरता हे। अउ जे दिन गौरा बइठिस, तिही दिन मैं कथा बोले ला आय रहेंव। त हमर डहर तो देवारी में बइठे गे। वाह, ये लोग लइका वाला हे गा। लइका आइसे तहन लाला राम मढ़ा हे। गौरा, अगन गौरा होइस, तिही दिन आय, ई करे तंते। वो पारा हे ना? हाँ, मालिक के दया। अउ इको कलक नाम कई जगह डला हे। अगन गौरा बइठे, अरे एकरे कर मांगो, सब ल देने वाला ये हरे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा हे मालिक के, जे 12-13 साल बाद आज अवसर अउ बनाइसे, अउ ये क्लब के सेती, हे नी? हाँ, भगवान के दया होगे, तुम्हर गांव पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता बड़ सुंदर, ओकर ददा बड़ सुंदर, अउ लइका पैदा होइस नी, ते बिरबिटा करिया होगे गा। जरहा लूठा सही, छट्ठी वाली मन नइ देनिया, लइका ला कथे, जोरदार लइका, गोरा नार, हे नी, आँखी मूंदो, मैं लइका बनात, आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही, एक दो त्री 50 दो मरी, जल्दी से लइका बन जाय, ये दे, कतक सुंदर हे। ए दे लइका, ए लइका के गोड़, ए लइका के हाथ, लइका के मुड़ी, ए दे जोरदार गोरा नारा, बाबा सूट पहिरे लइका, जोरदार लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे, हैं? नी रहय ना, अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, बोबला होगे त रसगुल्ला खा, बोबला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जम, गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना पर। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। अउ रसगुल्ला जोरदार खाइए भाई, दूसरा खाथे, दूसरा के मुंह उलात रथे। वो खाही तो हा, वो चांटही ते काला पावे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर राजिम मेला गे रहेन गा कथा में, अउ राजिम मेला होइस त अब घूमत रहन, त एक झन मिठाई वाला देख डारिस। आन महाराज, एको ठन तो मीठा खा ले गा, आन गा। अइसे कहिस त बइठेन, काला देंव कथे, अब बला हे त रसगुल्ला ल दे जी। दिस रसगुल्ला ल, अउ खात हन। त मैं पोरसइया ल पूछेंव, कस भइया, कथों, काय महाराज, हमन एक दिन आन त रसगुल्ला ल खात हन। अब ते दिन भर छियात हस, पोरसत हस, देखत हस, त तोला लालच लागथे नी? लागथे। त खाथस, काला खाबे गा, वो तो मालिक ह बइठे रथे किहिस। त दिन भर थोरे बइठे रहत होही, कन्हो डहर जात होही त, वाह, कन्हो डहर जाथे त रसगुल्ला ल गने रथे किहिस। हाँ, भले गने रहत होही गा, अब एकदम तो लालच जम जात होही त कइसे करत होबे? त मोर कान तीर में बताइस ओ, कोनो ल झन बताबे बबा, तोला बतात हँव। कइसे? खाए बर तो नइ सकन, काबर गने रथे रसगुल्ला ला, त कइसे करथो? चुचर चुचरी कहूँ मढ़ा देथन किहिस। चुचर चुचरी कहूँ मढ़ा देथन अउ चासनी झलक देथन किहिस गा। मैं टंग ले उठ गेंव ददा। ये रसगुल्ला कतक जुवान के कथों, एला अभी बनाए हन बबा किहिस। उही दिन ले मैं होटल में जाथों ना, सबले पहिली रसगुल्ला ल देख। अब एको ठन चेपटा रथे, मैं समझ जाथों, बस, एकर काम बूता हो गे हे। दूसरे के चुचरे थोरे खाबे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उहाँ ले निकलेन त एक झन टूरा गोदना गोदाय, मड़ई में लग बात हे, अउ रोवत रहय वो, तागा। गोदना हे, गोदना, गोदना हे यार। गोदना हे, गोदना हे, गोदना हे यार। गोदना हे, गोदना, गोदना हे यार। गोदना हे, गोदना हे, गोदना हे यार। अइसे गोदना हे अले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। अइसे गोदना हे अले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। अइसे गोदना हे अले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। अइसे गोदना हे अले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। अइसे गोदना हे अले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। अइसे गोदना हे अले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गोदना गोदा रहय अउ रोवत रहय, मैं केहेंव पीरा ल नइ सहत ते कार गोदवाय हे। पीरा बर थोरे रोवत हों महाराज, त कइसे? ये स्पेलिंग ल बिगाड़ दे हे दोकहा ह किहिस। अ त काकर नाव लिखवाय हस जी? अइसे कथों मोर पत्नी के नाव। त का नाव हे तोर पत्नी के नाव? मोर पत्नी के नाव कामनी हे। अब ये का लिख दे हे? ये कमीनी लिख दे हे किहिस। अब देखा मोर नाव ल कही तहां रात दिन हमन झगरा होबो बबा। ओकरे सेती रोवत हों। त दुनिया घूमबे त कई ठन चीज मिलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दाई ददा मन अब्बड़ सुंदर रहय अउ लइका हा जरहा लूठा बरोबर होगे गा, कोइला बरोबर। छट्ठी वाली मन आइन, अई दे न या नाती ला, कथे ये दे, अई ये काकर लइका ए रे? अई टार दई, हमीच होयन। अई त तुम ते कइसे रे? बेटी अब्बड़ सुंदर, दमांद अब्बड़ सुंदर, अभी लइका कइसे जरहा लूठा बरोबर होगे? अइसे किहिस गा, ओतकी जुवार एक झन बाबा आगे, चिकारा वाला, चेको रेको, आ बाबा, हमर घर छट्ठी होथे। नाश्ता पानी दिस तहन खुश होगे ओ बाबा। बिचार देते बाबा, ये लइका काकर असन हे तेला। त एकर दई ददा कहाँ हे? ये दे मन हरे। अरे, दई ददा मन अब्बड़ सुंदर हवे, लइका कइसे जरहा लूठा बरोबर हो? हाँ, त बता न बाबा, काकर असन हे लइका? वो महात्मा कथे, बेटी, चल तोर कते कमरा म सुतथस तेला देखाबे, चल। अइसे किहिस गा। अब वो छट्ठी वाली मन कथे, "अई कमरा म कहीं मंतर जंतर पढ़ही दई गा।" जाके देखिस ओकर कमरा ला, त भगवान के एको ठन फोटो नइ लगे रहय। त गा, अइसे सुते सोफा सेट में, तेमे आघू में एक ठन फोटो लगे रहय, काकर? मोगैम्बो खुश हुआ। अमरीश पुरी के, मिस्टर इंडिया वाला, मोगैम्बो कहिके बटे रहे आँखी कान, करिया करिया पहिर रहय। ओला देखिस महात्मा कथे, हाँ। ले न बाबा बता ए काकर लइका ए? कहे लगे दाई हो, ये लइका दाई के नी होय ना ददा के नी होय, त काकर ए? ये बटरेंगवा अमरीश पुरी के किहिस। अई कइसे गोठियाथस बाबा? कथे मैं बने गोठियाथंव। बेटी गर्भवती रहे अउ सुतत त काला देखस? अइसे सुतों त इला देखों बाबा, हाँ, अउ उठत त सबले पहिली उठों त इच ला देखों। कथे बस ओकरे संस्कार पर गे बेटी, ये दई असन नी होइस, न ददा असन नी होइस, ये बटरेंगवा अमरीश पुरी सही होगे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तस्वीर लगाथन घर में ना, ओकरो अब्बड़ महत्व हे भाई। भगवान तो सबकर हे, लेकिन तस्वीर लगाय का महत्व हे? पति पत्नी शयन करत हो जे कमरा में ना, पति पत्नी आराम करत हो, ते कमरा में राधा कृष्ण के फोटो राख, लक्ष्मी नारायण के फोटो राखो, उमा शंकर के फोटो राख, है नी? राम जानकी के फोटो राख, तो पति अउ पत्नी म उसने अगाध प्रेम रथे। जोड़ी जांवर के फोटो राखना पति पत्नी कक्ष म। कइसे? जवान लड़का हो ते मन बजरंग बली फोटो राख, जय बजरंग बली कबे बॉडी बिल्डर बन जाबे। त वहाँ बिहनिया ले दौड़ाथे लीडिंग लीडिंग, वहाँ सपोस के जात ले जा। सेफो सेफो करत ले, अउ सुखा जात हे। जवान लड़की हो ते मन दुर्गा जी अउ शारदा मैया के फोटो राख। दुर्गा जी ल देखबे त बलवती बनबे, सरस्वती माता के दर्शन करबे त बुद्धिमती बनबे। ता, है नी? अधेड़ उमर होगे हो, मरे के लइक होगे, तेहा महाकाल के फोटो राख, जय महाकाल, अब मरना तो हे कहे। नान नान लइका हो ते मन गजानन के फोटो राखा। ता बड़ा कृपा कियो गणराज, पप्पू पास हो गया। बड़ा कृपा कियो गणराज। लेट हे वो, अभी घर अवई में कहीं मैसेज करे हे का? अब अभी कीर्तन चलते छे दई, बाद में हम कहीं। ऐसे तरी में, हाँ, उसने नहीं बेटी, एती ध्यान दे। हाँ, मोबाइल वोबाइल ला नहीं खेलाओ अभी। अभी कम से कम कथा मन ला लगाओ। ता, चलो ताली बजाओ। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले। गाय लागही। ता, ताली बजा के बर, तुहरे बर गात हों मैं। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे वीर गा, सीता जइसे माता नइ हे। त का? एती ल देखो का? वो जात हे तेला देखत। अई, एकर भाग ह लहरात हे दई कही। ता, अइसे करबे, लोग लइका झुमरत हे, जात हे। माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नइ सिरा। सबले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखथे। अई, कब के अपने लुद लुद ले हे कही। ये तो तीजही हे, अई त कइसे नावा दिखथे। डामर गोली भर के राखे रहेन संदूक में। उहाँ दूसरा गोठ, का साग खाए बहिनी? कथे, रखिया बरी मुनगा तो हे। तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? त ध्यान हेती राखे करो अंतिनी। त कोनो जही तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गड़बड़ नहीं होना चाहिए भाई, कथा में लगे रहे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, तो संस्कार ल बना के रखो माता पिता मन, है नी? गर्भवती हो तो संस्कार ल बनाबे, तो गर्भ से ही संस्कार लइका बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो संस्कारवान होई, बुद्धिमान होई, बलवान होई। हाँ, गर्भवती हो तो चिड़चिड़ चिड़चिड़ नहीं, कहीं खाए बर चिड़चिड़ापना, सास अउ बहू नहीं पटत हे त गड़बड़ नहीं होही? ता लब लब कहीं खा देबे त लइका चोट्टा होथे कथे। ते चोरा चोरा के हबर हबर खाबे त नहीं बनी। सब झन सुतही अउ फ्रिज के निकालबे त। कइसे? कोन कोन अइसन करथे ते? जे सुकुरदुम हो जाथे ने, मैं समझ जाथों, बस ये कांड ल करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, ये कइसे जानदारी दई के सही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये बात हे सुंदर। पार्वती मैया रोत रहय तो नारद जी उतर गे ओकर, अउ नारद उतरिस त नारद ल देख के रोए लगे, नारद, मोला शिव जी भुरची दक्षिणा में दे दी, मैं शिव जी बिना नहीं रह सकंव। जनम जनम तेरा गरा हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहंव कुंवारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं शंकर जी बिना नहीं रह सकों नारद, कहिके रोइस ना। हाँ, तब तो नारद जी कथे, फिकर मत कर माँ, मैं मिला दूं। हाँ, तोला अउ शिव जी मिलाहूं, चल कैलाश। त आगू आगू नारद जी अउ पाछू पाछू पार्वती चले जात हे कैलाश पर्वत। त गा, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ये ओंघावत हे जी। ता लुगरा कलर ला बताओं का? सब झन भजत हे ता। ता ये गात हे कहिके मत कबे, मोर नजर घूमत रथे। तुंहर गांव के रउत गरवा चराथे, मैं आदमी चराथंव, मैं बता दे। मोर तो रोज के काम हे, हजारों के बीच में बइठना। कोन का करत हे ध्यान रथे, अउ मैं देखेंव तेला मैं बोली देथंव मैं। मोला का डर परे? कइसे? अउ चघही का? ता एक पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। एक पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। है नी? गौरा सूते मोर चौंर चढ़ा देथन ओकर ऊपर ना। हव, कइसे करबे? 12 बजत हे, चौंर चघत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबे गा? अब दिन भर कथा चलत हे, जब जीभ लागबे करथे। हाँ, अभी गात हे दई कहिके मुंद दे रहिस बिचारी। का जाने मैं धोखा खा जाहूं कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पार्वती कैलाश लेगे लग गे। कोन ला? नारद जी सन में जात हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो शिव जी बइठे रहय, माला जाप करत हे, सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। भोलेनाथ माला जाप करत हे। हाँ, दिन अउ रात अइसने हमू ल माला दे हे गुरु जी, दे बेटा राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाव थोरे जपबे। माला जाप करत हे, अउ माला जाप करत रहय ना, तो नारद जी पहुंच गे, हर हर महादेव। शिव जी हाथ उठा दिस, आओ, आओ नारद, आओ। पार्वती ल कथे, सूत जावो, वो करा किस। पार्वती डंडा सरन सूते हे, अउ शिव जी हाथ ला उठा कहाथे, खुश रहो, मनोकामना पूर्ण हो, आँखी ला उघार। मुंदेच रथस कि बट ले आँखी ल उघार के देखथे त तरी म पार्वती, या, ते कइसे आ गे? कथे, वो कइसनो आय, आ तो गे। अरे मैं दान में दे रहेंव, त रखइया च नइ राखिस, कहाँ जाही बिचारी? ते दान में दे दे, वो रखइया निकाल दिस। हाँ, अउ कहाँ जाही? जनम जनम तेरा गरा हमारी, अउ बरहूँ शंभु नहीं तो रहूँ कुंवारी। अरे शिव जी से छोड़ के अउ कहाँ जाही? अब ते कहे हस महाराज मनोकामना पूर्ण हो कहिके, तब पार्वती माता के मन हे के तोरे साथ जीवन बिताए के। पार्वती रोत हे गा, प्रभु आज ले मोला कोई चीज में आसक्ति मत हो, ते जे कबे जहाँ रखबे तिहिंचे रहि जाहूँ मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते जइसे कबे तइसे मैं करहूँ कहि कहे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे शिव जी कथे, पार्वती, मैं पहिली बताए रहेंव, गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। ये गृहस्थ जीवन में नाना जंजाल हे। हाँ, हम बड़े रुख के खाल्हे म हन ते बने हे दादा। परम बैरागी, त तो शिव जी परम बैरागी कथे। कइसे? सब चीज हे लेकिन कहींच नहीं हे, कइसे दिखथे। धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। कहीं नहीं हे, कइसे दिखथे, सब ला दे देथे भोलेनाथ, लेकिन अपन कहाँ बसे हे? बर रुख के खाल्हे। देखव, तो जीवन ला सुखी बनाना हे ना, तो शिव जी संदेश देथे, कोई चीज में आसक्त मत रहो। राम जी घलोक त्याग दिस उही बात ला रामायण में। राजा बनइया रिहिस हे ते बनवास चल दिस, बैरागी बन गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कुछ चीज ला पाए बर ना, कुछ चीज ला त्यागे भाई, अब त्याग करबे तभे मिलथे। आज जगह जगह हमन कथा बोलत हन, त एको कनी त्याग नइ करतेन ते ए जगह ल पातेन का? त हमला साल भर रोक लेते, हमला फरक नइ परे। घर जाबो नइ करबो कहिके नइ कहन, काबर जाबो? इहाँ त खाए ल मिलत हे, सब मिलत हे। कइसे भगवान के भजन करे ल मिलत, अउ का करे ल? कई दिन चली देबे, टेंशन हे। घर में जाबे त तेल टीपा सिरा गे हे कथे, त ओकरे बर आए हन, तमाशा करत हस। कइसे? तो गृह कारज नाना जंजाल। त्यागबे तभे चीज प्राप्ति होथे रे भाई, अउ त्याग करबे तब जीवन में भगवान के प्राप्ति होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ इही बात ल बताए बर जगह जगह रामायण होथे, कथा होथे, भागवत होथे, अउ गलत चीज ल त्याग दव तब भगवान के प्राप्ति होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव लेके कथा ला आपके बीच में रखे रहेन। हाँ, खगेश रितेश साहू कोर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पूजा डरसेना, वेदिका डरसेना, सेलिना, मयंक, निधि, लभ्यांश, डरसेना परिवार कोर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। देवराज पटेल, हाँ, चांदन वाले के ओर से 101 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो ये बात हे नी, ये भाव एकरे सेती में गृहस्थ जीवन के आरंभ करो ना तो शिव चरित्र से आरंभ करो। एकरे सेती रामायण में पहिली सती चरित्र हे। कइसे? हाँ, तो गृहस्थ जीवन ला अच्छा बनाना हे तो शिव चरित्र से आरंभ कर दे, जीवन में आनंद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो शिव भक्ति तो अब्बड़ चढ़त हे अभी, अब्बड़ बढ़त हे, जगह जगह शिव भक्ति। इच मृत्यु लोक के देवता हे, एकर ले पहिली अउ कतको देवता हे। हाँ, पहिली साईं बाबा आय रिहिस, एकर पहिली कम पूजा चलिस साईं बाबा के। मेरे घर के आगे साईंनाथ, तेरा मंदिर बन जाए। मेरे घर के आगे साईं राम, तेरा मंदिर बन जाए। खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए। जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए। मेरे घर के आगे साईंनाथ, तेरा मंदिर बन जाए। मेरे घर के आगे साईं राम, तेरा मंदिर बन जाए। ये दे, हे नी? ओ साईं बाबा के पूजा करिस, इतना लिस्ट दिन ओला, ए दे मोर काम पूरा हो जाए कहिके। साईं बाबा कथे, मैं नी सकंव ददा, मैं जात हंव। जतका पूजा नी करे, ततका मांग करथे आदमी। शनिदेव ल भेज दिस ओ। शनिदेव इतना नरिहर बांधिन, वो लदा गे बेचारा। जे शनिदेव मंदिर में देखबे त करिया च करिया नरिहर बंधा हे, इतना तेल चुपरिन ते चिटियाहा होगे। शनिदेव कथे, मैं नी सकंव प्रभु, तिही सक ददा, ते बड़े देवता हस। त गा, दुनिया के देवता। एला बजाव न, वो ढोलक ल फोर दिही हे, कम से कम ताली ल त बजाव। ता दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। सबले बड़े देव महाराज हमर शंकर जी महाराज। कइसे? ओकरे त्रिलोक 14 भुवन में पूजा होत ददा, अउ जतका भी समस्या हे ओकरे कर निवारण होत। ये तीन लोक 14 भुवन में उही समाय हे अउ उही टिके हे, अउ दूसरा देवता ही ते कुछ क्षण के लिए, लेकिन शंकर जी महाराज अजर अमर, अमर देवता हे ददा। महा मतलब बड़े अउ देव मतलब देवता, ओकरे नाम बड़ा देव छत्तीसगढ़ी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे कहि देते हे, हाँ, वो पूरा करत हे भोलेनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव, एकरे सेती ये कथा ला आप मन के बीच में रखे रहे हों कि गृहस्थ जीवन ला अच्छा बनाना हे, घर में सुमति लानना हे, हे नी? तो शिव चरित्र से जीवन आरंभ करो। परिवार में सुमति, पुत्र परिवार में सुमति, हे नी? घर के सदस्य में सुमति, ता यहाँ तक के बघवा अउ बइला में सुमति, सांप अउ मुसवा में सुमति, सांप अउ मजूर में सुमति, तब तो शिव परिवार के सब, हे नी, जस गात हन। अउ गृहस्थ ल अच्छा बनाना हे, त शिव चरित्र दर्शन करबे तो दुश्मन घलोक तोर हित में रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये भाव लेके कथा ला आपके बीच में रखे रहे, तो बड़ा धन्यवाद हमर रिको कलावासी मन ला, जो दो दिवसीय राम कथा का आयोजन अउ हमन ला तुमन आमंत्रित करे हो, दू शब्द बोले बर, हमरो बानी पवित्र होगे, हे नी, हमरो जीवन उजागर होगे। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर हाँ बानी विराम देबो। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। पिंजरा ले बोले मैना, सुन लेना मोर कहना। पिंजरा ले बोले मैना, सुन लेना मोर कहना। पिंजरा ले बोले मैना, सुन लेना मोर कहना। कई झन के चलथे ते नहीं चले। तब कइसे बने? उसने ताली बजाए लागही का? बोले लागही रे भाई। पिंजरा ले बोले मैना, सुन ले ना मोर कहना। पिंजरा ले बोले मैना, सुन ले ना मोर कहना। जिनगी के नहीं हे का ठिकाना, सही बताना, कहाँ ले आना, कहाँ जाना। सही बताना, कहाँ ले आना, कहाँ जाना। पिंजरा ले बोले मैना, सुन ले ना मोर कहना। पिंजरा ले बोले मैना, सुन ले ना मोर कहना। जिनगी के नहीं हे का ठिकाना, सही बताना, कहाँ ले आना, कहाँ जाना। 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 प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। हाँ, तो सुंदर, बड़ा धन्यवाद हमर ग्रामवासी रिकोकला के आयोजन समिति, समस्त माता मन ला, पिता मन ला, जो अपन देर रात तक कथा श्रवण करे। हाँ, हमर में आर्गन पेड नहीं हे दई हो, टुमिंग टांगांग वाला हरन हमन। अउ चलात रथे मालिक अलवा जलवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।